राधे राधे संगवारी हो, तो हमन के छेरछेरा त्योहार हे, तो आज के दिन हमन ह बनाए हन खाजा के रोटी। तो चला जानबो कि खाजा के रोटी कैसे बनाए जाथे। तो हमन का का ले लिए हन, मैदा लिए हन, सुई पिसान लिए हन, फली दाना लिए हन, डालडा लिए हन, और का लिए हन, हमन ह थोड़ा सा खाए के सोडा डालबो, ओकर बाद लिए हन। ये हमन के सामग्री हे। तो सबसे पहले हमन शक्कर भी लिए हन, तो शक्कर में हमन ह मैदा में शक्कर डाले हन और थोड़ा सा रख दिए हन पाक करे बर। और एकर बाद में हमन फली ला अच्छे से भूंज लिए हन कढ़ाई में। ओकर बाद में का करे हन, थोड़ा सा देख लेथन के एमा अच्छे से हमन सुई पिसान और मैदा हे और आपस में हमन का करबो, भूंज देबो दोनों ला। और दोनों ला भूंज के अलग-अलग से भूनना हेवय और फली ला भी भूनना हेवय। और हमन ला काला भूनना हे, सुई पिसान ला भी, सूजी पिसान ला अच्छे से लाल के होवत ले भूनना हेवय। मैदा म का मिक्स करे हन, हमन ह डालडा ला मिलाए हन। और एमा का करत हन, पहली सूजी पिसान ला हमन भूंजत हन। देख लेवा कैसे भूंजत हन, अच्छे तरीका से भूनथन, लाल लाल के होवत तेला भूनथन। और इसनहे हमन ला आगी ला भी जलाना हे ताकि अच्छा से जलाए और हमन के रोटी अच्छा से बनाए। तो एमा हमन ह अच्छा से सूजी पिसान ला अच्छा से हमन भूंजत हन, ते इसनहा हमन ला भूंजना हे लाल के होवत ले। देख लेवा चकचक ले दिखत हे लाल एकदम से। अब हमन देखबो कि मैदा म हमन का करत हन, थोड़ा सा पानी मिलात हन और सूजी पिसान ला मिला दिए हन मैदा म। ओला हमन ह का करत हन, हमन ह अच्छे से मिक्स करत हन। अब देखत हन कि हमर अम्मा हे जो, वो का करत हे, रोटी ला बनावत हे बढ़िया से, गोलवा गोलवा बनाना हे इसनहे रोटी ला, ताकि सुंदर दिखय और खाए म भी हमन ला सुंदर लगय। तो इसनहे हमन ला रोटी ला बनाना हे। हमन सुपा म कर लेथन रोटी ला, और कुछु म भी कर सकत ह, थाली वाली म, बड़े थाली म। त ऐसे टाइप के हमन ला रोटी ला बनाना हे। देख लेवा कतना मस्त मिठाही आखिरी म। त एमा का करना हे, पहले हमन ह हल्का तेल ह पूरा गरम नइ हो पा रहा हे, तभे हमन ह एला डाल देथन। अब एमा देखत हन कि मस्त बनत हे हमन के रोटी हवा, अच्छा से चुरत हे। एला हल्का इसनहे रसमहुला अच्छा से चुरोना हे हमन ला रोटी ला, ताकि अच्छे से लाल के होवत ले ह चुर जावय, त हमन ला निकाल देना हे थोड़ा सा, ताकि जले मत पावे। वैसे मोर रोटी ह तो बिगड़ गे रिहिस हवय, काबर के डालडा ह, खाए के सोडा ह ज्यादा हो गे रिहिस हे, ठीक हे। तब तुमन ला खाए के सोडा ला कम कर देना हे मैं, ताकि रोटी ह फूटे मत। अउ मोर रोटी ह थोकन फूट गे रिहिस हवय, देख लेवा कैसे फूटे हे तेका। त इसनहे हमर रोटी ला बनाए हन संगवारी हो। तो देख लेवा चकचक ले हमर रोटी ला मोर अम्मा सजा दे हे तुहर ले। रोटी कैसे मिठाइस हवय चिख के बताहा थोकन। अउ एला देख लेवा कैसे दिखत हे हमन के रोटी जो फूटा फूटा हे, उहू ला देख लेवा। भारी तो मजा आइसे संगी हो, खाए ले तको मजा आइसे हवय अति। अउ तहू मन ला मजा आही। राधे राधे।